हाथ जळ ग्या के, ओहो। होक्का जळ ग्या, नैचा, माटी के होक्के होया दे जब। नैचा जळ ग्या, चिलम पड़ी सै फोड़न के ताईं, के सिर में मारूं चिलम का, और नैचा रोध जळ ग्या। बोल्या, बाबा और मंगवा ल्यो जी। अक उसा कोनी पावै। अक इसा किस्सा था, जब मैं भिक्षा मांग कर आड़ै कुटिया में आण के होक्का भरया करदा, तो बजदा घणखरे गाम में सुण्या करदा, इसा होक्का था वो। कहण लागे, बाबा और मंगवा दें, कोई बात नहीं। और के जळ ग्या? अक एक कुंडी जळ गी ना, सोटा जळ ग्या, कुंडी पड़ी सै, इसका सिर में मारूं, रगड़्या करदा के मैं भांग भूंग, वो सोटा तो गया जळ ग्या, खाली कुंडी पड़ी सै। कहण लागी, बाबा और मंगवा दें सोटा। और बता। अक और के, एक बम्बू बांदर जळ ग्या। बाबा, बांदर का के करया करदा? अक ओहो, हे बेटी, पूछे ना। के काम आया करदा? काम? ओहो, जब मैं भिक्षा मांग कै आंदा, तो दो पायां तै चलदा, अंगड़ाई तोड़दा, मेरी सारी हार तार देंदा, इतनी कला करदा ओळी सोळी। हे बेटी, उसा बांदर के मिले सै किते? कहण लगी, बाबा और मंगवावां किते तै, ठोक है। Our new बोल्या, एक चीज तो बेटी इसी जळ गी, तेरे बाप तै बणे, तेरे दादे तै बणे। अक वा के? अक 80 मण की एक गुदड़ी थी। 80 मण की एक, हाँ, 80 मण की सौड़। सारे तकिए में बिछा रखी थी वा। अच्छा बाबा, और भरवा देंगे? और तो भरवा देंगे, उसमें रे 2.5 सेर तो पीसूर डेरे थे ताकड़ी के तोल के, वे भी मांय जळ गे। बोल्या, बाबा फिर जकर के करे? न्यू कह दिन की गई कुंडी जळी सै। बोल्या, ना बेटी, न्यू ना कहिए, 5-10 फकीर आ जांदे मेरे पे, जिसा अल्लाह सूखा मेरे पे हुंदा खुआ के, अर कह देंदा, बड़ जाओ इसके तले भाई। अर वो बड़ जांदे, फिर सारी रात ढेरे पीसूर ने गरम रख दे। हे बेटी, उसी के गुदड़ी थारे पे बणे सै? अक बाबा और बनवा देंगे, तू ये संदेशा मेरा कर दे। ये बाबा ने बड़ी मुश्किल तै हाँ भरी। कहण लग्या, वो झोटड़ा सै, बेरा ना कित जा रह्या सै, टोह के ल्याणा पड़ेगा। टोह ल्या बाबा, आड़े पा ज्या किते खेत खाता में। नाथ काढ रखी थी उसकी, और जरूरत पड़ती जब किते दूर जाणा हुंदा, नाथ घाल लेंदा, चढ़ के झोटे पर अपना चाल्या करता। वो झोटड़े ल्या टोह के, नाथ नूथ घाली, कहण लगी, ले बाबा, हो गया तैयार? कहा, के कहणा सै? के मैं देणा सै कागज पत्तर है? कहा, हाँ, कागज दूंगी मैं, कागज लिखूंगी। अच्छा, लिख दे बेटी। कागज ले लिया स्याली ने हाथ में, भर कागज पे कलम चलाई। पहले लिखे थी बंदगी रांझे दे नाल, हीर ने सलाम लिखाई। कहण लगी, रांझे, 18 बरस का हो लिया तू उम्र में, ना है दुनिया में तन्ने उम्र बिताई। चाले ने चालांगे मक्का शरीफ के, पड़े झख मारो दुनिया के मर्द लुगाई। हमने दुनियादारी से क्या लेणा देणा है? तू क्यूँ फंस रह्या मोह जाल में, घर क्या करना? आजा आड़े अर मक्का चालांगे। अर ले मैं इजाजत दे दूँ, उसके बेले आ जाइए। यो कागज लिख दिया। कहण लगे, बेटी, राह का किमे इंतजाम सा थोड़ा बहुत खाण पीण का? अक के चाहिए बाबा? अक बस इसा करवा दे कि मैं भुगड़े भागड़े से, इसके मैं चाब के पाणी पी लूँ और चाले जा रहा, हमेशा सूत बैठेगा। अक कितने के बतेरे गए? एक बोरी बतेरे, बस और घणे के करना। एक बोरी भुगड़े बंधवा दे। एक बोरी भुगड़े बंधवा दिए। फकीर था ठाडा, धर के झोटे बोरी चाल पड़्या। चलदा चलदा को दिन में हजारे पहुंचे। हजारे में जाके इसने विचार करया, रांझा नाम बतावै थी रे, मैं रांझा पूछ लिए। उसने किसे आदमी तै पूछ्या के भाई मन्ने रांझे के जाणा सै। कहण लग्या, बाबा, रांझा का तो गाम सै सारा, सारे रांझे गोत सै, रांझा तो नाम बता किसके जाणा सै? अरे भाई, उसने तो रांझा ही बताई। अक रांझा तो सारा गाम सै, सारा गाम रांझा का है, रांझा गोत सै। नाम था रांझे का धींधू कंवर। रांझा तो उनको कह्या करते गोत के हिसाब तै रांझा, रांझा गोत था रांझा इनका। नाम धींधू कंवर था। कहण लाग्या, भाई, यो तो बाबा जी सारा गाम रांझा का सै। बोला, अच्छा, तो वो राजा के महल? बोला, हाँ, राजा के महल नून है, धीरज खान बादशाह है, वहाँ चला जाइए, उधर महल सै। कह दून बाबा, भूख लागी। गया महल में, अलख जगाई जाके। राधा थी राजे की बहाण, वा आई, कहण लगी, बाबा, क्या चाहिए? अक बेटी, बस क्या चाहिए? बस थोड़ा बहुत दूध मिल जा तो थोड़ी भूख लग रही है, काम चाल ज्या। कहण लगी, थोड़ा के ना लिया बाबा तन्ने, तन्ने नासियां डाल दूं मैं दूध के, थोड़ा है के मतलब, दूध पीछे का कितना है? लिया तो बेटा लिया। अब एक चौखट प्याला रख्या करता, और आ दिया आगे। उसमें पर्दा तो दिखे, धार पड़ती, तले पड़्या कोन दिखे। एक लोटा घाल्या, दो घाले, उसके भी फिर छो हो गया, बढ़ोणी ठा ल्याई, बढ़ोणी ओज दी सारी, फिर भी कोन दिखे पड़्या। उसने देखी अक हो, बाबा तो करामात दिखावे। कहण लगी, बाबा, ईब के करामात दिखावे तू? करामात सांझ का ये तू अड़े, ईब तो मेरा भाई डंगरां में जा रह्या से, 70 पीरां की करामात से उसमें, अर तेरी सारी सिद्धि ने काढ के धर देगा अड़े, के सिद्ध बने रह्या तू? कहण लगे, ना, ना, ना बेटे, बस छिक लिया, छिक लिया, बहुत, बस बहुत। ये तो पी के दूध रूपा उड़े तो लिकड़्या महलां में तो। बाबा ने विचार करया, भाई, यार जाण ना पिछाण तेरी, किसके डटेगा, कड़े जागा दुफारी का टेम। बाग था गाम के सारे, बाग में चला गया अर झोटा एक पेड़ के बांध दिया अर अपना बिछा के कंबल अर लोट गया उस पे। फिर लोटे लोटे के ध्यान में आई अक हो, झोट्यां की खोरी जात हो से, जै इस गाम का झोटा आ गया अर यो पेड़ के बांध रख्या तन्ने, इसने मार जाए, तेरी आंख लाग जाए, क्यों दूध पी रह्या है। अर फेर के राह बणेगा, यो झोटे तो मार जाएगा, झोटा छोड़े कोई नहीं। वो झोटा खोल कर अपने पां के बांध लिया। अक इब जो दूसरा झोटा आवेगा तो हल्ले टहल लेंगे, जब तेरी आंख उघड़ आवेंगी। अर फिर यो इंतजाम ठीक से। बांध के पां के सो गया। होया सांझ का टेम, अर रांझे के डांगर आए, अर रांझे के डांगरां में एक बूरा झोटा रांझे का होया करता, और रांझे ने अपनी जान ते ही प्यारा था। बूरा झोटा भिंडा, न्यू कहे हरेक जगह नहीं पावेगा। बूरा और भिंडा दोनों काम। बूरा झोटा भिंडा जिस गाम में होगा ना, उस गाम में दुख दर्द मैल पशु कदे नहीं आवेगा। बूरा झोटा भिंडा रांझे का, उड़े बाग के धोरे का रास्ता गाम नगर में जाने का। अर उड़े के आए डांगर झोटे न, आई झोटे की मकार, फट पाट्या डंगरां में अर बाग के में, जांदे ही कैदू वाला झोटे के टक्कर में टकरा। इब कैदू की आंख जब उघड़ी, उड़े ते ले गए उसने एक क्यारी खींच के। जब आंख उघड़ी देखे तो हो झोटे भिड़न लाग रहे हैं। मारे उड़े रुक्के बाग में, अरे भाई कोई सुणता हो तो नोड़ियो, एक फकीर ने झोटे मारेंगे। ये कौन सुणे उड़े कि मैं पड़िया की घड़ुए, बांसुरी, तूंबे बाजे। कोई नहीं सुणे, गाम ते बाहर भाई बाग, मारे किलकी। इब भिड़दे भिड़दे वो झोटे उल्टे उस कंबल धोरे आगी, और वो कंबल धोरे उसकी तरवार पड़ी थी। ठा के तरवार पहले तो काट्या पां का जेवड़ा, खड़्या होया। या खुदा, आज तो भाई खुदा के घर ते उल्टा आए सा। अरे भाई, मार गेरया झोटा। फिर उसने न्यू विचार करया, इब न्यू देख कुण सा झोटा खोट से, तेरे का से कि इसका? तेरा तेरे पां के बंध रह्या था, यो आया है किते तेरी स्नान का इसी गलत बात करी से, इस झोटा खोट से बूरे का। खैंच के तरवार और बूरे झोटे के पुड़े पे बाजी। किमें तो झोटे के टक्कर भिड़ रही, किमें लागी तरवार झोटे के, रांझे आला झोटा भाज लिया। वो भी गैल भाजण लग गया तो उन्हें पकड़ ली नाथ उसकी, पकड़ के उसके दिमाग में आएगा, हाँ, दिखा ठीक करया ने, यो तो तजरबा सही रहा। जब पेड़ के बंध रहा तो झोटे ने मार जाए झोटा, के छोड़े था, अर यो पां के बांध लिया तो बेरा पिट गया। ये बाबा फेर उसने पां के बांध लिया दोबारा। अब इब के फेर आवेगा और आवेगा यो, जब झोटे घणे होया करते, तेरी आंख उघड़ आवेंगी। फेर पां के बांध के सो गया। और वो डांगर जा लिए गाम के में, जब वो झोटा गाम में जाकर नो गया डांगरां में, रांझे आला। इब जो खून की धार पड़दी आ रही, धुरकी धुरकी तरवार लाग रही इसको। और चनुआ ने देखी, ये रांझे सात भाई थे, बड्डा धीरज, उसते छोटा अलफू, जलफू, तुर्रे खां, बाज खां, निंगाई और रांझा। निंगाई ब्याह रखा था अटखेड़िया, अक्खन की बाण, सेती ब्याह रखी थी उसके। रांझे ने शादी करवाई नहीं। और धीरज बड्डा था, उसका एक लड़का था चनुआ, और सातों भाइयां ने बड़ा प्यारा था, क्यों उसके बाद सात भाइयां में एक पे था वो। चनुआ ने गैल रखा था उसने, बहुत प्यारा था चनुआ, रांझे ने बहुत ज्यादा प्यारा था। चिलमा कहण लाग्या, हो चाचा, देखिए। के, अपने झोटे कै तरवार मार राखी किसे ने। और रांझे ने देखा, अरे यो जुल्म किसने करया भाई? के बताऊंगा, चाल। वा खून की धार जो पड़दी आ रही थी, उस धारे धार बाग में पहुंचे। जाके देखा झोटा बंध रहा, और झोटा बंध रहा, और उड़े बिच धरती काट रखी झोटिया ने। और वो फकीर सूत्या पड़्या, बला की बला, ओ बड़ा फकीर। रांझे ने सोची, कदे एक हाथ की खुड़िया तने झोटे के नहीं मारी थी, आज इस फकीर कै मार, आधा तो जमीन में चल गया। संभा के खुड़िया रांझे ने, और वो करोट ले रहा था, पुड़े पे मारी खींच के। ऊपर ए तो थप्पड़ मारया कैदू ने खींच के। बोला, बड़े भैड़े डांस इस बाग में, जब भी आंख लग गए, जब भी डांस लड़ गया है। रांझे देख्यो, फिर के तो डांस पता हो तेरे वाली कुड़िया ने। या झोटे पे कोनी उठे, यो न्यू के डांस सै, इबके दोनों हाथां ही मारी जोड़ के, फिर न्यू करोट ले गया। दोनों हाथां ही जोड़ के मारी कुड़िया, फिर ऊपर ए तो मारया थप्पड़। बोले, बड़े भैड़े डांस इस बाग में तो, जब आंख लग गए, जब लड़ गया है। बोले, जब उन्ने देखा, बस माणस कोनी, तो और किमे सोटा आ गया। कहण लगा, बाबा जी, बैठा हो ले, तू के सै, पीर सै, फकीर सै, के सै? अक आप खुदा आ गया, बैठा हो, तेरी मेरी बात बातें बनेंगी। और कैदू ने टिमटिमाई आंख, देखे तो बेटीचोद चंद्रमा चांद सा लिकड़ रहा, सूरज सा तपे रांझे का। चार बांसली मोहनी सोहनी दुहागण सुहागण, और सच्चे मोतियां के जूड़े कानां में भड़के, हाथां में सोने के बरदार कंगन, और चौतार का जामा लुंगी का तहबंद कर रहा है, लगलगा जवान। देख कर कैदू ने देखा तो छोरे तो बहुत देखे भाई, इस पे तले। बोला, हाँ बाबा, तलवार तन्ने मारी? हाँ भाई, मन्ने मारी। तेरा तो झोटा कहाँ? मेरा। हेलो। हाँ, गाना लग रहा है। क्यों मारी बाबा तन्ने? बोला, भाई, मैं न्यू मारी, मेरे का तो खोट नहीं था, मैं तो अपना पां के बांध रखा था। तेरा झोटा चाल के आया आड़े, और इसने आने के मतलब इसके टक्कर बजाई, और ज्यां तेरे को झोटा खोट समझ गए, और ज्यां ते मन्ने इसके तरवार बाही बनी। बाबा तन्ने बहुत जुल्म करया, झोटा तो मन्ने जान ते ही प्यारा, झोटे के तरवार नहीं मारी तन्ने, जुल्म कर दिया। बोला, भाई, तो जो कुछ होगी सो होगी बेटा, क्यां तै माड़ा आऊं था इतनी दूर, के मेरा काम पड़े सै? अरे बाबा, हीर घाले न माड़ा आऊं, सुण्या हीर का नाम है, कह तो रांझा आग बबूला हो रहा था, और हीर का नाम सुणते सरड़ देसी ढीला हो। और यूं देखा, चिलमा? बोला, हाँ। चल भाई, डांगरां ने बंधवा, डांगरां ने बंधवा, कदे यूं ना सुन ले बात। इब चिलमा तो उसके धोरे रह रहा था ना, वो भी चंडिया था। चिलमे ने हिसाब लाया, चाचा तो तन्ने कदे भी यूं ना कहा था, चल भाई तू यो काम कर ले। आज न्यारा किसा पाड़ इस तरह। वो बिछाणा था देख, हेरा फेरी पहुंच गया, गाडरू में ही कपड़े धो के रह गया है। यही सोया करते थे उस जमाने में। अक बात सुनिए पीर की। कहा, हाँ बाबा, इब बता, हीर का के जिक्र था? बोला, भाई, मैं तो हीर ने घाल्या सूं। किस धोरे घाल्या सै? न्यू बोली, अक रांझे धोरे जा बाबा। रांझा मिल्या? अक ना भाई, नहीं मिल्या। मैं उनके घरां भी गया था, उसकी बाहण थी, वा न्यू बोली, सांझ ने आवेगा मेरा भाई रांझा। कहने लगा, बाबा, वो रांझा मैं सूं। तू सै? अरे बेटा, भाई, मेरी गलती होगी, तेरे झोटे के मन्ने तरवार मार दी। अरे बेटा, तू हीर ने बुला, फेर चाल। बोला, वाह बाबा, न्यू साइड ते ही मन्ने कौन जाण दे सै, बहुत बड़ा परिवार सै म्हारा। 70 भाई तो हम चाचे ताऊ के सां, और सात भाई सागी। 70 भाई चाचे ताऊ के और सात सागी भाई। मेरा तो बहुत बड़ा पर सबने प्यारा सै। न्यू थोड़ा चालूंगा मैं, चालण का कोई जुगत बनाऊंगा जब चालूंगा, न्यू थोड़ा चाल्या जा मेरे को। कहने लगे, तो भाई बच्चा मैं इतने, और चल तन्ने छोड़ दूंगा मैं। और गाम का डेरा था, उड़े लिया, ले बाबा, यो फकीर जो है म्हारा मेहमान है। बोले, अच्छा बच्चा, जो कुछ चाहिए, दूध, घी, पाक, जो भी चाहिए, पैसा दे दी, म्हारे घर ते ले आइए और इस फकीर की पूर्ण सेवा करिए। और जब यो जा जब चला जागा, इतने तू इसका रह जा। बोले, ठीक है। बोले, छोड़ दिया। इब रांझा आण के बैठा, इतने में उसते पहले मैं भाज्या घरां, क्या दिक्कत देगा? आ लिया आण कर। अब रांझा आण के पलंग पर बैठा, राधा ने खाणा धरया उसके आगे। कदे खाया, कदे नहीं खाया। भूखड़े रह गी बिट्टू, बात सुन ली। सारी रात बणा उधेड़ी में लाग्या रहा, भाई क्यूकर वो घर का आदमी तने कड़वा बोल दे, और जब तू रूस के चल दे, और वो कड़वा तने बोल दे नहीं खामखा कोई, ये इंतजाम होना चाहिए। सारी रात विचार करया उसने। उसने हिसाब लाया कि इसने सात भाइयां में म्हारे यो एक चनुआ सै, इसने पीट दूं, इसने पीटे रखे तो इसकी माँ ए कहेगी, कहीं इसकी दादी कहेगी, कहीं इसका बाप कहेगा, वो इनको इतने जरूर के मैंने कहेगा, फिर भी उसके चले। यो विचार मन में करके सांझ ने या स्कीम बना के सो गया रात में। तड़के डांगर खुल गए। ये शुरू कर, ये पंडा पड़ जा, नाश्ते का, पानी का। ये आने डसेंगे। तड़के डांगर खुल गए। दो और डंडे बता दियो। तो रांझा जो था, किसे पाली में किसे ने डांगर ढोर मोड़ने की जरूरत नहीं पड़्या करती। वो बांसुरी, दो जोड़े थे उस पर बांसुरी, एक जोड़ा बजांदा तो सारे पशु खिंड खिंड के चरण लाग जांदे। चाहे दो पाली एक में घने रहे, जब भी नहीं मुड़े वा। और एक इस पास दो, एक जोड़ा इसा था, वो बजाने लगता, सारी अपना आप कट्ठी हो जाती। वा बांसुरी बजा दी जो खिंड खिंड चरण वाली थी। और एक म्हैस जा ली दूर। जब चनुआ ने बोला, "अरे चनुए, कहाँ? देख वा भाई, वा म्हैस जा री, उसने मोड़ के ल्या।" और वो पाली बोले, "ल्या भाई, हम ल्यावां मोड़ के, चनुआ क्यों?" बोला, "ना भाई, तम नहीं, यो ल्यावेगा।" बोला, "इसने भी पालत का काम सिखाना है ना।" बढ़िया ने विचार करे हो यार, तो जुल्म सै भाई, ये तो म्हारे तो ही ना कहा करता, बेटा मेरे मुड़ जाओ। अच्छा, नू ना किसा कब दोपहरी का टेम पड़ेगा, हम भी जो पशुता। चनुआ लेके कुड़िया, ये किसके थे? रोहतास के। जय जयकारे रे रोहतास के भाग, बैठ सभा के बीच में 100 रुपए का दान, म्हारा रख्या आदर मान, भला हो जी बने रहो, दूध पूत में सुख रखे रांझा पीर, घणा दे परमात्मा, भला हो जी। इब जी चनुआ लेके खुलिया और म्हैस ने मोड़ खातर गया और उसने वाहे बांसुरी बजा रखी, बहुत है ना म्हैस। बात यह है, खूब काल पा लिया और छक के लाल हो लिया घाम में, कि मैं तो उसके काम में नहीं पड़े था, पाल तो सौंपिया जाया करता, ओके म्हैस मोड़ दिया हम था। जब नहीं म्हैस बोड़ी तो चनुआ उल्टा आण कर गेर के पड़िया रोण लगा। रांझा कहण लगा, "रे बेटा, किसे ने मारया ना, किसे ने गाल दी ना, रोवे क्यों सै? अर घणा ए रोण का चा सै, तू उरा ना जा, मैं रुआऊंगा तने सुथरे ढाल।" ये बाबा रांझा बड़ के तले बैठा था। और उड़े चनुआ पाली सारे, ये चनुआ पकड़ लिया। ओ पकड़ा था चनुआ भी मेरे सजनो। अरे झूल्या ओ बड़ तड़े नूए मान। उलटी वे सुलटी भी बालक के, हे जिया मस्क चढ़ाई जी। तोड़्या कामड़ा भी बली रांझे ने। रे अरे रे। सतूत आवी नुए मान। कस कस मारे था रांझा, हे जी चनवे करे ताही जी। अरे बिना ए रुवाया भी मेरा बेटा। बेटा। अरे क्यों तू रोवेंदा तू? नुए मान। कुरैशी ने ओले ने दूंगा। फेर मैं तुझे को अपना। रुवाई। जी। अरे जाके बताइए भी तेरे चनवा, बताइए तेरे बाप ने तो नुए मान। और बताइए रे तेरी, तेरे या जननी ओ माँ। माई जी। ओ बोला था चनवा भी मेरे सजनो, ओ जिसे दिन बोल दागो मान। अर्ज करूं सूं चाचा, हे जी समझ तेरे ताही। ओ इब तो मारे से भी मेरा चाचा, मारे से मेरे कामड़े तो न्यू माने। लेकर न तेगा ओ चाचा, दे दे मेरा शीश उड़ाई जी।